अस्सलाम वालेकुम नाज़रीन, KTN न्यूज़ में भली कार आऊं आहियां रोशनी मेमन ऐं मां काज़ी राबेल। नाज़रीन, सभ खां पहिरीं अहम ख़बर अवां ताईं पहुचाईंदासीं। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, जंहिं सबबि गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। बिल्कुल नाज़रीन, अवां खे ॿुधायूं त मीरपुर खां जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, समारो, कंदरा ऐं ॿियनि शहरनि में वसकारो थियो आहे। मीरपुर बोड़ो, मियां साहब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि। मौसम ख़ुशगवार थी वई आहे। अवां खे अहम ख़बर ॾी त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर टुटी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, समारो, कंदरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे, जॾहिं त मीरपुर बुरड़ो, मियां साहब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि, जंहिं सबबि मौसम ख़ुशगवार थी वई आहे। अवां खे ॿुधायूं पिया सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, गर्मीअ जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, समारो, कंदरा ऐं ॿियनि शहरनि में वसकारो थियो आहे। मौसम वणंदड़ बणिजी वई आहे। अवां खे ॿुधायूं त मीरपुर बुरड़ो, मियां साहब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि। मीरपुर ख़ास जी सूरत हाल मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे शाहिद ख़ासली। जी शाहिद, छा तफ़सील आहिनि बरसात जे हवाले सां? जी, अॼु सॼो ॾींहुं मीरपुर ख़ास में जेको आहे उहो सख़्तु गर्मीअ खां पोइ शाम धारे जेको आहे उहो तेज़ हवाउनि सां गॾु जेको आहे उहो हिन वक़्तु बरसात जो जेको आहे उहो सिलसिलो शुरू थी जेको आहे मीरपुर ख़ास शहर, उन खां अलावा आसपास जा जेके बि इलाइक़ा आहिनि जिन में मीरवा, गोड़चाणी, मखन समूह, बेलाड़ो ऐं जिलूरी ऐं ॿिया इलाइक़ा आहिनि, उन्हनि में हिन वक़्तु बि जेको आहे उहो तेज़ हवा सां गॾु जेको आहे उहो बरसात जो जेको आहे उहो सिलसिलो जारी आहे। गुज़िरियल कुझु अरसे खां वठी मीरपुर ख़ास में जेको पुछड़ीअ जा इलाइक़ा हुअण करे ऐं पाणीअ जी जेका आहे उहा शदीद खोट हुई, पर हिन वक़्तु जेको आहे उहो बरसात पवण करे ॿुधाए पियो वञे त हिन बरसात सबबि फसलनि खे जेको आहे उहो तमामु घणो फ़ाइदो थींदो। ॿिए तरफ़ मौसम जेका आहे उहा गर्म थियण जे बदिरां ख़ुशगवार जेका आहे उहा मौसम थी वई आहे। जी, वरी महिरबानी नाज़रीन, मीरपुर ख़ास खां शाहिद ख़ासली तफ़सील ॾिना आहिनि। अवां खे ॿुधायां पिया सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, जंहिं सबबि गर्मीअ जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, समारो, कंदरा ऐं ॿियनि शहरनि में वसकारो थियो आहे। मीरपुर बुरड़ो, मियां साहब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया, मौसम ख़ुशगवार थी वई आहे। अवां खे अहम ख़बर ॾी त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे। जैकाबाद जी सूरत हाल मालूम करण लाइ लाइन ते मौजूद आहे परवेज़ अबड़ो। जी परवेज़, अपडेट कजो। जी, जैकाबाद ऐं भरपासे वारे इलाइक़नि में शाम खां वठी जेको आहे सो झुड़ाली मौसम रही, उन खां पोइ हल्की बरसात थी, पर हींअर जेको आहे सो बरसात जी रफ़्तार तेज़ थी वई आहे। जैकाबाद शहर ऐं जेके सो भरपासे वारा जेके बि इलाइक़ा आहिनि उन में बरसात पई आहे। बरसात जी शिदत जेको आहे सो रफ़्तार वधी वई आहे, जंहिं करे जेको आहे सो बिजली जा जेके बि समूरा फीडर आहिनि जैकाबाद तालुके समेत जैकाबाद ज़िले जा ऐं उन खां सवाइ मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा फीडर मुकमल तौर ते बंदि आहिनि ऐं गैस जी फ़राहमी बि बंदि आहे, जंहिं करे जेके घरेलू सार्फी इन्हनि बिजली ऐं गैस जा इंतहाई परेशान खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। जेतोणीकि बरसाति पवण बाद जेको आहे गर्मी जो ज़ोर टुटी पियो आहे, मौसम ख़ुशगवार थी वियो आहे, पर बिजली ऐं जेको आहे सो गैस न हुजण जे करे शहरियुनि खे इंतहाई तकलीफ़ुनि खां मुंहुं ॾियणो पवे थो। उन सां गॾोगॾु जेको आहे सो कारोबार बि सख़्तु मुतासिर थी रहियो आहे। होटल्स जेके आहिनि जिन ते कारोबार थींदो आहे उहे मुतासिर थी रहिया आहिनि, जेके ॿिया कारोबारी मर्कज़ आहिनि उहे मुतासिर थी रहिया आहिनि। शहरियुनि इहा घुर कई आहे त बिजली ऐं गैस जी जेको फ़राहमी जल्द बहाल कई वञे। जी, वॾी महिरबानी अपडेट करण लाइ परवेज़ अबड़ो। नाज़रीन, अवां खे अपडेट कयो त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, समारो, कंदरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। मीरपुर बुरड़ो, मियां साहब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया, मौसम ख़ुशगवार बणिजी वई आहे। अवां खे ख़बर ॾी त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे। इन हवाले सां उमरकोट खां KTN न्यूज़ रिपोर्टर लजपत माली लाइन ते मौजूद आहे। जी लजपत, छा तफ़सील आहिनि? उमरकोट जे मुख़्तलिफ़ शहरनि में सूफी फ़कीर, राजा रस्ती, चोर, न्यू चोर, सुणेही, बांदो समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गुज़िरियल 1 कलाक खां जेको तेज़ मिटी जे तूफ़ान बाद जेका बरसात जो सिलसिलो पिणु जारी हुयो, जॾहिं त उमरकोट जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 3 तलवार, मोती चौक ऐं आसपास जेको आहे 1 कलाक जेका बरसात हलंदड़ हुई, उन बाद जेका आहे मौसम ख़ुशगवार थी वियो आहे। इहो पिणु ॿुधाईंदो हलां त आबादकारनि जो पिणु इहो वधीक चवणु हुयो त जेका इहो बरसात जेका आहे फ़ाइदेमंद त पंहिंजी जॻह ते आहे, जॾहिं त सोकिड़ो पिणु ख़तमु थी वियो आहे। जी, वरी महिरबानी नाज़रीन, उमरकोट खां लजपत माली तफ़सील ॾिना आहिनि। अवां खे ॿुधायां पिया त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, जंहिं सबबि गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर,
कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। अव्हांखे ॿुधायूं त मीरपुर ॿोड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि। मौसम ख़ुशगवार बणिजी वई आहे। ख़बर अव्हांखे ॾियूं त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में बि वसकारो थियो आहे, जंहिं सबबि गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। जॾहिं त मीरपुर बुरड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि। मौसम ख़ुशगवार थी वई आहे। अहम ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, जंहिं सबबि गर्मीअ जो ज़ोर घटिजी वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन, अव्हांखे ॿुधायूं त मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। मीरपुर ॿोड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि। मौसम ख़ुशगवार बणिजी वई आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। कोट गुलाम मोहम्मद मां लाइन ते मौजूद आहे तीरथ माली। जी तीरथ, अपडेट कजो, हिन वक़्तु छा सूरत हाल आहे? जी बिल्कुलु, कोट गुलाम मोहम्मद में गुज़िरे अधु कलाक खां तेज़ मिट्टी जे तूफ़ान बाद ज़ोरदार बरसात जो वसकारो जारी आहे, जंहिं सबबि कोट गुलाम शहर समेत बाराड़ी जा रोड रस्ता पाणी हेठि अची विया आहिनि। जो त इहो ॿुधाईंदो हलां त तेज़ बरसात जे वसकारे सबबि फुटियुनि जे फसल खे पिणु नुक़सान थियण जो वॾो ख़दशो आहे। जी वॾी महिरबानी अपडेट करण लाइ तीरथ माली। नाज़रीन, कोट गुलाम मोहम्मद मां तीरथ माली अपडेट करे रहियो त वसकारो थियो आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। बिल्कुलु नाज़रीन, अव्हांखे ॿुधायां पिया त सखर, मीरपुर बुरड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि, जंहिं सबबि मौसम ख़ुशगवार थी वई आहे। सखर खां जान मोहम्मद महर लाइन ते मौजूद आहे। जी जान मोहम्मद, छा तफ़सील आहिनि बरसात जे हवाले सां? जी रोशनी, सिंध जे ॿियनि इलाइक़नि जीअं सखर में बि बरसात थी आहे। कुझु देरि पहिरियां खां बरसात शुरू थी आहे, जेका हिन वक़्तु बि जारी आहे। अॼु सॼो ॾींहुं सखर में सख़्तु गर्मीअ वारी सूरत हाल हुई। सखर भरपासे जा इलाइक़ा गर्मी जी लपेट में हुआ, पर हाणे बरसात शुरू थी आहे, तंहिं करे मौसम काफ़ी ख़ुशगवार थी वई आहे। बरसात हले पई, पर बिजली बंदि थी वई आहे। अक्सर करे बरसात जॾहिं राति जे वक़्त में थिए थी ऐं बिजली बंदि थी वञे थी, त पोइ बरसात ऐं मौसम जो जेको मज़ो आहे उहो किरकिरो थी वञे थो। हिन वक़्तु बिजली जेका आहे शहर में बंदि आहे। बरसात जो सिलसिलो हलंदड़ आहे। मौसम काफ़ी ख़ुशगवार थी वियो। वॾी महिरबानी नाज़रीन, सखर खां जान मोहम्मद महर तफ़सील ॾिना आहिनि। सखर में बि बरसात जो सिलसिलो जारी आहे। अव्हांखे ॿुधायां पिया त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, जंहिं सबबि गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन, अव्हांखे इहो ॿुधायूं त मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा, सखर ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। अव्हांखे इहो ॿुधायूं त मीरपुर बुरड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया। मौसम ख़ुशगवार थी वई आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे, जॾहिं त सखर, मीरपुर बुरड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि, जंहिं सबबि मौसम ख़ुशगवार थी वई आहे। मुख़्तलिफ़ शहरनि जी सूरत हाल अवां ताईं पहुचायूं पिया। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, जंहिं सबबि गर्मीअ जो ज़ोर घटिजी वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन, अव्हांखे मुख़्तलिफ़ शहरनि जी सूरत हाल ॿुधाए रहिया आहियूं त मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। मीरपुर बोड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि। मौसम ख़ुशगवार थी वई आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। अव्हांखे ॿुधायूं त मीरपुर ख़ास, सखर, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। गर्मी जो ज़ोर टुटी वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन, अव्हांखे ॿुधायां पिया सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात थी आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे। मीरपुर ख़ास, जैकाबाद, मुबारकपुर, कोट गुलाम मोहम्मद, सामारो, कंधरा ऐं ॿियनि इलाइक़नि में बि वसकारो पियो आहे, जॾहिं त सखर, मीरपुर बुरड़ो, मियां साहिब ऐं ॿियनि शहरनि में बि ककर वसी पिया आहिनि, जंहिं सबबि मौसम ख़ुशगवार थी वई आहे।
ख़बर अव्हांखे ॾियूं त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति पई आहे, गर्मी जो ज़ोर घटिजी वियो आहे।